नहात धोवात हस यार। हाँ भाई, नहाहूँ धोवाहूँ नहीं गा, मोर यहाँ मोर बेटी जनम धर के आय त मैं नहीं नहाहूँ धोवाहूँ त कोन नहाही धोवाही भाई? हाँ भाई देवकरण, तैं तो सोच बहुत अच्छा रखथस, गांव घर के बेटी हे, ओला तो छोड़ना हीच हे भाई, आज नहीं तो कल। हाँ भाई राजू भाई, भले बेटी जाही त का हो गे, लेकिन ओकर सेवा जतन ल करना जरूरी हे भाई। सेवा जतन तो सदा करना हे भाई। तब भाई, सदा करना हे। पैदा करो तो एक दिन मोला गंवई गांव में भेजना हीच हे भाई। तब जब तक मोर घर में तब तक तो सेवा जतन करहूँ ना भाई। बस मोर गुड़िया रानी के। घर के मोर बेटी हरे, अउ बाहर के पराया हरे भाई। का करूँ भाई? हाँ भाई। मोला तो आज नहीं त कल देना हीच हे। सही बोलेस राजू भाई, बेटी तो पराया होथे, लेकिन बेटी अगर हमर घर में जनम लेके आए तो हमरे हरे, ओकर सेवा जतन और हर चीज ला तो ओकर बाप ही करही ना भाई। हाँ। एकर कारण मैं रोज नहवाथंव, रोज धोवाथंव मोर बिटिया रानी ला भाई। हाँ। मोर लिए मोर धन हरे, दौलत हरे, सब चीज हरे। हाँ, जे दिन चले गे, हाँ। ते दिन वो धन हाँ, ऊपरा हे। हाँ भाई। अब पापा, मैं पराया धन हंव? नहीं बेटा, कोन कहिस तोला पराया धन हस कहिके? बड़े पापा बोलत रिहिस पापा। नहीं बेटा, सब ला कहान दे पराया धन हे कहिके, ते तो मोर धन हस बेटा, ते मोर घर में आस, मोर अंगना में आस ना, ते मोर धन हस रानी। दुनिया ल कोई भी वो बोलन दे, लेकिन ते मोर लिए धन हस, ते मोर पराया नो हस बेटा, ते मोर हरस, ठीक हे बेटा? कोई भी बोलथे ना, तो बोलन दे कर, ठीक हे? हाँ पापा। हाँ बेटा। पापा, फूल तोड़ना मोर लिए। हाँ बेटा, तोर लिए फूल तोड़हूँ, ठीक हे? हाँ। कोई भी बोले बेटा पराया हे, सोए कहान दे कर बेटा, हैं? ते मोर लिए पराया नो हस रानी, मोर घर में जनम लेके आस ना, मोर घर के अंगना में, हाँ, तब ते मोर पराया नो हस बेटा, हैं? पापा, पैर दर्द हे। पैर दर्द हे बेटा? कैसे रे ढीरू? देख ना पापा, मोला ऊपर चढ़ाथे। ए, मोर लइका ल चिढ़ाबे मत, मत चिढ़ाए कर, दोबारा मत चिढ़ाबे। लइका त आय भैया, काही नहीं होय ले, मजाक म बोल परेंव। अउ जानत हस भैया, वो देव हे नी, वो अपन लइका ला नहवाथे, मंदिर ले जाथे, स्कूल ले जाथे, सब चीज करथे। वो गाँव वाँव म नहीं जाय का, लइकेच के पीछे रहिथे। एक दिन तो लड़की ला ससुराल जाना हे, आज नहीं तो कल जाहीच ससुराल। सही बात हे जी। देख मोर लइका ला मैं अंग्रेजी स्कूल में डाले हंव, मैं छोड़ दे बिंदास। चल तो, चल तो, चल तो, चल, चल तो, चल, घरे मोहनी, चल तो। वो दे भैया, वो दे, आवत हे, आवत हे, वो दे, हाँ, वो दे, चल, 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 चल। रुक तो, रुक भैया। हाँ, बोल ना भाई, का बात हे? कैसे न अपन टूरी ल लिखात हस, पढ़ात हस, मंदिर लेगत हस, एक दिन तो ससुराल जाहीच, कतको पढ़ा लिखा ले, टूरी मन के कामे वही नहीं रहे ससुराल जाना। मोर लइका ल देख, इंग्लिश में पढ़ात हंव, बोल दे बेटा, एक ठो पोएम बता दे ला। हाँ पापा। हाँ, तो Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. बहुत अच्छा सिखात भैया अंग्रेजी में तोला, लेकिन कोई छत्तीसगढ़ संस्कृति सिखाए हस? हाँ? इंग्लिश ला पढ़ाए ला सिखा लेस, लेकिन संस्कृति ला पहले अपन लइका ला सिखा, संगवारी। अब मोर गुड़िया ल देख ले बेटा, हमर छत्तीसगढ़ संस्कृति पहली बोल के दिखा बेटा। गोबर दे बछरू गोबर दे, चारों खुट ला लाली पन दे, चारों देरानी ला बैठन दे, अपन खाथे गुदा गुदा, मोला देथे बीजा, ओ बीजा ला का करबे, रहि जाबे तीजा, तीजा के बिहान बर सरी सरी लुगरा, हेर दे भौजी कपाट के खीला, एक गोड़ म लाड़ भाजी, एक गोड़ म चाकू, कइसे के मानो देवर सासू, फुगड़ी रे फुगड़ी। ये हरे हमर छत्तीसगढ़ संस्कृति। लइका ला इंग्लिश, हिंदी सब पढ़ाना हे, पहले अपन संस्कृति ला सिखाओ, तब लइका ह आगे चल के संस्कारी बनी। एक ठो अउ बड़ा बोल दे बेटा। अटकन बटकन लही चटाका, रउहा लाटा बन के काटा, टूर टूर पानी आवे, गंगा लेके जोरी, पक्का पक्का बेर आवे, बेर के डारा टूट गे, फरे कटोरा फूट गे। ये हरे संस्कृति। अपन लइका, लड़की हो चाहे लड़का हो, सबसे पहले अपन संस्कृति सिखाओ, सभ्यता सिखाओ, ओखर बाद इंग्लिश अउ हिंदी ले पढ़ाओ संगवारी। हाँ भैया, सही बात बोले हो, मैं जान डरे हंव। त समझे भाई, इसी ढंग के एकदम पहले संस्कृति सिखाओ, अपन सभ्यता सिखाओ, ओखर बाद वो लइका ला इंग्लिश अउ हिंदी ले पढ़ाओ। ठीक हे भाई हो, मैं चलत हंव, ठीक हे, जय जोहार। ठीक हे, जय जोहार। जय जोहार भाई। अबे जल्दी जला, जल्दी। जलात हंव ना बे। लगे भाग, भाग, भाग। होगे भाई, कैसन खुश है यार, नाचत है। भाई, मतलब, का बताओ, आज लड़का है भाई, बहुत खुशी की बात है भाई, मोर लिए, नाच भाई, कहूँ नाच भाई, कहूँ। अरे, का बात है साहू जी, बहुत नाचत हव आप मन ह। अरे भैया, भैया, नमस्कार। अरे, का बताओं भाई, आज मैं तो बहुत भाग्य वाला हूँ भाई, मोर यहाँ लड़का पैदा होइस भाई। अरे, का बात है भैया, बहुत भाग्य वाला हस यार, तोर लड़का पैदा होय। हाँ भाई। बहुत बधाई हो भाई, बधाई हो, बढ़िया। भाई, भाई, भाई। बधाई हो भाई। आज तो पूरा गांव भर में मिठाई बांटूं। हाँ भाई, हाँ, बिल्कुल भाई, बिल्कुल। जय राम बिरजू भाई। अरे जय राम मोर भाई। कैसे आज ते एकदम उदास उदास दिखत हस, का बात है? का बात ला बताओं भाई, हमर यहाँ सबो झन ला आसरा रहिस कि हमर यहाँ लड़का पैदा होही, ऐसे करके। हाँ, हाँ। मोर तो किस्मते फूट गे भाई कि मोर यहाँ बेटी पैदा हो गे। कैसे बात करथस बिरजू भाई, किस्मत ला ते दोष काट देथस जी। ते कितना किस्मत वाला हस के तोर घर में आज लक्ष्मी आए हे, ते ऐसे कैसे सोच ले के तोर किस्मत फूटे गे के? काबर सोचथस भाई ते यार। मोर तो करमे फूट गे भाई, मैं का बताऊं, मोर दुनिया वाला ल का मुंह दिखाऊं, मोर दाई ददा मन कतना, मोर परिवार सब सुनाही मोला, मैं अपन आप ले पूरा अंतस ले टूट गे हंव। भाई, बेटी बेटा तो भगवान के देन होथे। बेटा जैसे मान देथे, उसने बेटी ल भी मान दे भाई। ते काबर अपन आप ला कमजोर समझथस? अतेक उदास मत हो भाई, अपन मन ला खुश रख। आज तोर घर में बेटी आए हे, ये मत समझ बेटी आए हे, घर में लक्ष्मी आए हे, ओला मान दे, सम्मान दे, बढ़िया ओला संस्कार रख भाई। ये बात ला तो मैं समझ सकथों, लेकिन दुनिया वाला मन नहीं समझे, ओमन के ताना सुन सुन के अइसने आदमी मर जाही। दुनिया वाला ल बोलन दे ना भाई, दुनिया वाला मोरो ल, महू ल बोलथे, तोर घर में बेटी है, तोर पराया धन है, कुछ भी बोलन दे भाई, बोलने वाला ल बोलन दे। हमर घर में बेटी आए हे तो हमन ओकर सम्मान करबो, ओकर इज्जत करबो। बिरजू भाई, तोला एक बात बतात हूँ, याद रखबे जिंदगी में। बता ना भैया। रुक तो बेटा। बेटा जेकर घर होथे ना, वो भाग्य वाला होथे, लेकिन बेटी जेकर घर होथे ना भाई, वो सौभाग्य वाला होथे। आज ते सौभाग्य वाला हस बिरजू भाई, अपन आप ल सौभाग्य समझ, तोर घर में बेटी होय, बेटी ल संस्कारी बना, सभ्यता दे, आज तोर नाम ल रोशन करही भाई। अउ बेटी बेटा में फर्क मत समझ, बेटा जैसे सम्मान देथस, उसने बेटी ल भी सम्मान दे, समझ गे बिरजू भाई? सही कहत हस भैया, सही कहत हस। सही बात है पापा। हाँ बेटा, सही बात है रानी। दुनिया कोई कुछ भी बोले, बेटी मन कभू बोझ नहीं होय, बेटी मन घर के मान होथे, सम्मान होथे, है ना बेटा? तहीं मोरे बेटी बन के दुलौरिन कहाए, ओ दाई दुलौरिन कहाए। पापा, मैं पूरा होमवर्क ला कर डरे। दिखा बेटा, कर दे पूरा होमवर्क ला। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। एक चीज याद रखबे शीतल, होमवर्क कर, सब चीज कर, लेकिन अपन छत्तीसगढ़ संस्कृति ला मत भूलबे बेटा, हैं? संस्कृति ला कभी नहीं भूलना रानी, हैं? हाँ पापा। बेटी तो घर के मान होथे, अरे बेटी तो घर के मान होथे, अउ साथ ही साथ माँ बाप के शान होथे। फिर भी न जाने मोर भाई, बेटी ही काबर बदनाम होथे। सही बात है मोर भाई तो। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, हमर वीडियो बनाए के उद्देश्य कोई ला ठेस पहुँचाना या व्यक्तिगत ठेस पहुँचाना नहीं रहिस हे। हमन ह सिर्फ आप मन के एक मनोरंजन के लिए वीडियो बनाए रहेन और साथ ही साथ एक संदेशवाचक वीडियो रहिस हे। तो संगवारी हो, बेटी बेटा सब बराबर है, सबके सम्मान करना है। तो हमन ये वीडियो ला सिर्फ एक सम्मान दे बर, बेटी के सम्मान, बेटा के भी सम्मान करना है। बेटी बेटा दोनों एक बराबर होथे, मेहनत दोनों करथे और दोनों एक समान होथे। और हमर नवा नवा वीडियो ला देखे बर हमर चैनल है सीजी शीतल ऑफिशियल, तेला सब्सक्राइब करो। और ऐसे घंटी बने होही ते कैसे टक ले कोचक दो। और कमेंट में जरूर बताओ हमर वीडियो कैसे लगिस हे। ताकि हमन वो अच्छा अच्छा वीडियो बना सकन। और आप मन हमन ला सीख दो, समझाओ, बताओ, और भूल चूक होही तेला माफ करो।